विष्णु अष्टोत्तरशतनामावलि ॐ विष्णवे नमः ॐ जिष्णवे नमः ॐ वषट्काराय नमः ॐ देवदेवाय नमः ॐ वृषाकपये नमः ॐ दामोदराय नमः ॐ दीनबन्धवे नमः ॐ आदिदेवाय नमः ॐ आदिते स्तुताय नमः ॐ पुण्डरीकाय नमः ॐ परानन्दाय नमः ॐ परमात्मने नमः ॐ परात्पराय नमः ॐ परशुधारिणे नमः ॐ विश्वात्मने नमः ॐ कृष्णाय नमः ॐ कलिमलापहारिणे नमः ॐ कौस्तुबोद्भासितोरस्काय नमः ॐ नराय नमः ॐ नारायणाय नमः ॐ हरये नमः ॐ हराय नमः ॐ हरप्रियाय नमः ॐ स्वामिने नमः ॐ वैकुण्ठाय नमः ॐ विश्वतोमुखाय नमः ॐ ऋषिकेशाय नमः ॐ अप्रमेयात्मने नमः ॐ वराहाय नमः ॐ धरणीधराय नमः ॐ वामनाय नमः ॐ वेदवक्ताय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ सनातनाय नमः ॐ रामाय नमः ॐ विरामाय नमः ॐ विरजाय नमः ॐ रावनारये नमः ॐ रमापतये नमः ओम वैकुंठ वासिने नमः ओम वसुमते नमः ओम धनदाय नमः ओम धरणी धराय नमः ओम धर्मेशाय नमः ओम धरणी नाधाय नमः ओम दिएयाय नमः ओम धर्मवृताम वराय नमः ओम शास्त्र शीर्षाय नमः ओम पुरुषाय नमः ओम सहस्राक्षाय ओम सहस्रपादे नमः ॐ सर्वगाय नमः ॐ सर्वविदे नमः ॐ सर्वाय नमः ॐ शरण्याय नमः ॐ साधुवल्लभाय नमः ॐ कौसल्यानन्दनाय नमः ॐ श्रीमते नमः ॐ राक्षसकुलनाशकाय नमः ॐ जगत्कर्ताय नमः ॐ जगद्दर्ताय नमः ॐ जगज्जेताय नमः ॐ जनार्तिहराय नमः जानकी वल्लभाय नमः ओम देवाय नमः ओम जय रूपाय नमः ओम जलेश्वराय ओम ओं क्षीराब्दीवासी नम ओं क्षीराब्दनयावल नम नमः ओम पन्नगारी वाहनाय नमः ओम विष्टर श्रवसे नमः ओम माधवाय नम ओं मधुरानादा नमः ओम मुकुंदय नमः ओम मोहनाशनाय नमः ඕම් දෛත්‍යාරිනය නමහා ඕම් පුණ්ඩරී කාක්ෂාය නමහා, ඕම් අච්චුතාය නමහා, ඕම් මදු සූදනාය නමහා ඕම් සෝම සූරයාග්නිි නයනාය නමහා ඕම් නුසිම්හාය නමහා ඕවම් භක්තවත්සලාය නමහා, ඕම් නිත්‍යාය නමහා, ඕම් නිරා මයාය නමහා, ඕම් ශුද්ධය නමහා, ඕම් නර දේවාය නමහා, ඕම් ජෙගත් ප්‍රභවේ නමහා ओम हाया गिरिवा ए नमः ॐ जितरिपवे नमः ॐ उपेन्द्रा ए नमः ॐ रुक्मिनी पते नमः ॐ सर्वदेव माया नमः ॐ श्रीशा ए नमः ॐ सर्वधारा ए नमः ॐ सनातना ए नमः ॐ सौम्या नमः ॐ सौम्य प्रदाय ए नमः ॐ सृष्टे नमः ॐ विश्वक्षेना ए नमः ॐ जनार्दना नमः ॐ यशोदातनयाय नमः ॐ योगिने नमः ॐ योगशास्त्रपरायणाय नमः ॐ रुद्रात्मकाय नमः ॐ रुद्रमूर्तये नमः ॐ राघवाय नमः ॐ मधुसूदनाय नमः इति श्रीविष्णु सम्पूर्णम्